ए बाबा पंथ ला पंथी बनाबो तोर, अउ सबो संगी ला संत बनाबो तोर। गली मा भीख मंगा दे, गली गली मा भीख मंगा दे, परछी म देथच भात ला। टूरी देखेंव काल के, अउ फूले फूले गाल के, टूरी देखेंव काल के, अउ फूले फूले गाल के। मोला तिरछा बेनी मा रे, तिरछा बेनी मा जलावत हे ना। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आप मन देखत हव सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे और हमर बीच मा हवय वीरेंद्र भारती जी, जेमन आज के उभरता हुए सिंगर कलाकार हवय। तो हमन संगवारी हो, गोठ बात के सिलसिला मा समय ला यूं ही बर्बाद न करते हुए सबसे पहले वीरेंद्र भारती जी के पास जावत हन और जानत हन उनकर परिचय के बारे मा, उनकर कृति के बारे मा। तो चला। सबसे पहली तो मैं सादर धन्यवाद करना चाहिए सीजी मैना ट्यूब ला, जेन आज छत्तीसगढ़ अंचल मा एक ऐसे मोर धन भाग हे, जेन आज मोर इंटरव्यू होवत हे। और धन्यवाद करना चाहिए छत्तीसगढ़ अंचल मा जतका मोर मयारू हे, चाहने वाला भी होही, और छत्तीसगढ़ अंचल के महतारी के कोरा मा बसे संगी साथी मन ला जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय सतनाम। तो भारती जी, आप मन सीजी मैना के जो दर्शक हवय, एला सबसे पहले आप मन अपन परिचय देहा और परिचय दे के बाद आप मन अपन कृति के बारे में बताहा कि आप मन ये क्षेत्र में कैसे आया और ये क्षेत्र में आए से आप मन ला कौन कौन से कठिनाई के सामना करना पड़िस, एला विस्तार से बताहा। सबसे पहली तो मैं अपन एक परिचय देना चाहत हूँ। छत्तीसगढ़, जिला मुंगेली, तहसील लोरमी, ग्राम चिल्फी, एक छोटे से गांव के मैं एक साथी हूँ। और आज छत्तीसगढ़ अंचल मा एक देखते हुए मैं अपन कला संस्कृति, जेन कला संस्कृति ला मैं बचपन से अपन दिल में बसा के चलत आवत हूँ, और वो कला संस्कृति ला इस समाज और पूरा मानव जगत में बगराना चाहत हूँ, चाहे वो बाबा जी के संदेश के माध्यम से होए, चाहे छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से होए, अपन गीत संगीत और आवाज ला यूट्यूब के माध्यम से, इस सीजी मैना के माध्यम से मैं आप मन के बीच आना चाहत हूँ। तो संगवारी हो, ये भारती जी मन बड़ा सुंदर ही तरीका से आप मन ला निवेदन करते हुए अपन परिचय दीन हे और अपन जो आगे करे के जो क्षमता हवय तेला बताइन हवय कि मैं का करिहौं, आप मन के प्यार दुलार मोला मिलत रहय, ये सारा चीज बताइन हवय। तो सबसे पहले आप मन के जो मनोरंजन होथे, ज्ञानप्रद जो संदेश होथे, ओकर लिए भारती जी मन से एक गाना सुनाओ। मैं बाबा जी के एक तो संदेश ला पूरा मानव समाज में ही बगराना चाहत हूँ, और फिलहाल मैं अपन जौन गीत संगीत ला बाबा जी के संदेश के ही साथ ये चैनल के माध्यम से सुनाना चाहत हूँ। ए बाबा पंथ ला पंथी बनाबो तोर, अउ सबो संगी ला संत बनाबो तोर। घरे घरे मा तोरे सादा जनेवा, घरे घरे मा तोरे सादा जनेवा, जाके हम पहिराबो ना, जाके हम पहिराबो ना। एक बाबा जी के जो संदेश हे, एला मैं अपन मानव समाज में बगराना चाहत हूँ। तो लेवा संगवारी हो, भारती जी मन जो बाबा जी के संदेश के माध्यम से एक बहुत बड़े बात आप मन के बीच में रखिन हवय कि देवा कि सतनामी कोई ऐसे जात नहीं है, सतनामी ह एक पंथ है संगवारी हो। और जात का होथे? स्त्री और पुरुष सभी मानव मानव ए, मानव मानव एक समान हे। भारती जी मन के कहे के मतलब वही हवय। तो सतनामी जो जात हे संगवारी हो, एला जात समझथा, यह जात नोहय, यह पंथ हे। काबर कि सतपंथ, सतपंथ मतलब सतनामी मन एला मानिन तो एला बोल दिन सतनामी। तो सत के जो बात हे संगवारी हो, सबके दिल में बास हे और सब सत ला लेके चलथे। ये भारती जी मन के कहना है और ये बात ह सत्य है, जेला गुरु बाबा जी घासीदास जी ने उपदेश के माध्यम से सब ला बताए हवे संगवारी हो कि ये दुनिया में मानव मानव सब समान है। तो एक ठी मोला एक गाना के छोटा सा मुखड़ा याद आ गे संगवारी हो, तो ओला मैं थोड़ा सा बताना चाहत हूँ कि एके हवय पानी संगी, एके हवय घाट, एके हवय पानी संगी, एके हवय घाट, अउ तहूँ मनखे महूँ मनखे, फेर काहे के जात, फेर काहे के जात। तो एला भारती जी मन अपन माध्यम से, अपन लेख के माध्यम से संगवारी हो, आप मन तक परोसिन हवय। तो चला हमन भारती जी के शिक्षा दीक्षा के बारे में जान लेवत हन कि कहाँ तक पढ़ाई करे हैं और कौन गुरु से इमन सांस्कृतिक विधा ला सीखे मा सहयोग लेवत हैं, एकर बारे में जानते हैं। संगवारी हो, अपन मैं शिक्षा के एक बात है जोन शिक्षा ला तो भी बड़ा कठिन से मैं शिक्षा प्रदान करे हूँ। जेन माँ बाप मोला अपन गरीबी झेलते हुए मोला ग्रेजुएशन करवाइस और ग्रेजुएशन के साथे साथ मैं ग्रेजुएशन से तो थोड़ा नासफल होय, लेकिन ये संगीत क्षेत्र से जोन मोर अपन गुरु माने हूँ, जेन मोर गुरु रहिस वह स्वर्गीय शिव प्रसाद पाटले, जेन सतनाम भजन के बहुत बड़े एक रचयिता रहिस हवय, जेकर साथ मैं अपन छोटे से उम्र में पकड़ेंव और पकड़े के बाद, ओकर जाए के बाद कोई भी बुलाथे तो ओकर साथ से मैं गीत संगीत ल परोसथंव। अभी फिलहाल छत्तीसगढ़ के जो कलाकार आदरणीय मोर बड़े भैया, जेकर नाम हवय वीरेंद्र चतुर्वेदी, ओकर संग मैं एक सह गायक के रूप में अभी चलत रहे हवं, जेन मया दुलार मोला यूट्यूब के माध्यम से मिलत रहिस हे। आशा चाहिए वही मया दुलार मोला छत्तीसगढ़ अंचल में सब्बे संगवारी से मिलत रहे। तो संगवारी हो, आप मन अभी भारती जी ला सुने हवा। ये भारती जी वो शख्स हैं जेन मन आप मन के जो दिल म राज करने वाला, जो आप मन के दिल म राज करत हे, गायक वीरेंद्र चतुर्वेदी जी, जेकर मंच म इमन सह गायक के रूप म अपन गाना गा के आप मन ला ज्ञानप्रद, शिक्षाप्रद, जितना भी जो संगीत हे ओला परोस के आप मन के दिल म जगह बना चुके हे संगवारी हो। लेकिन प्रश्न ये उठथे कि आप मन भारती जी ला कितना प्यार देवत हा, ये देखना है। भारती जी ला वो प्यार देवा संगवारी हो जो आप मन के कहा जाए कि कलाकार सम्राट कहो कि आज के डेट में तो कम होही, जो वीरेंद्र चतुर्वेदी जी हवय, जो प्यार मिलत हे संगवारी हो, वही प्यार के उम्मीद लगाए बर भारती जी भी मन हवय। और ताकि वो प्यार देवा जेकर से भारती जी भी मन छालीवुड के दुनिया में अपन पैर ला अंगद की पैर की तरह जमा सकें, आप मन ला ज्ञानप्रद मनोरंजन गाना सुना सकें। तो ये बात ला ज्यादा लंबा ना करते हुए हमन भारती जी से एक गाना और सुना। मैं सुनाना चाहत हूँ संगी संगवारी मन ला, जेन गीत अपन कॉलेज लाइफ अउ भैया के जो स्टेज शो में चलथे, वीरेंद्र भैया के, वो गीत मैं सुनाना चाहत हूँ। टूरी देखेंव काल के, अउ फूले फूले गाल के, टूरी देखेंव काल के, अउ फूले फूले गाल के, मोला तिरछा बेनी मा रे, तिरछा बेनी मा जलावत हे ना। झाले जूही खोपा म बांध के वो, झाले रानी अचरा म बांध के, झाले जूही खोपा म बांध के वो, झाले रानी अचरा म बांध के। तो संगवारी हो, ये सो खोपा म बांध के, बेनी म बांध के झुलाए वाला बात हो गए हवय। तो संगवारी हो, किसी भी प्रकार से आप मन मत झुलाहू, आप मन अपन मया प्यार ला जरूर बरसात रहिहव। और सीजी मैना चैनल ला आप मन नवा देखइया संगवारी हो तो जरूर एक बार सब्सक्राइब कराओ, लाइक कराओ, कमेंट कराओ और शेयर कराओ। हमर से जो भी त्रुटि होथे संगवारी हो, एला आप मन कमेंट करके जरूर बताए कराओ, ताकि हमन ओमा कुछ सुधार करी। तो ये बात के सिलसिला ला आगे बढ़ाते हुए संगवारी हो, हमन भारती जी से ये जानना चाहबो कि इनकर पारिवारिक फैक्टर मा कि मन कै भाई बहन होथे, घर में ऐसे का करथे दिनचर्या चलाए के खातिर बर, जेला भारती जी मन बताही। संगवारी हो, एक भाई एक बहन होथंव, अउ बड़े मैं हरंव, छोटे बहन हे, अउ माता पिता हवय, जेन आज मजदूरी से हमला अतका बड़े करे हवय, अउ हम भी मजदूरी करथन, अपन माता पिता के सहयोग करथन, खेती किसानी भी करथन। खेती खार तो नहीं है, लेकिन मजदूरी के सहारा म ये जीवन अपन चलथे। तो संगवारी हो, भारती जी मन अपन पढ़ाई ला ग्रेजुएशन तक करे हैं कि देवा, और एक मतलब जो मिडिल परिवार से भी कम हो बतात हवय, तो जैसे भी करके अपन पढ़ाई ला ग्रेजुएशन तक करे हैं संगवारी हो, और ग्रेजुएशन करे के बाद आप मन ला ज्ञानप्रद और मनोरंजन के लिए सांस्कृतिक कार्यक्रम के माध्यम से आप मन ला वो ज्ञान और वो मनोरंजन परोसत हे संगवारी हो, जेन ह बहुत बड़े बात है। तो संगवारी हो, आप मन कहत हो, "है यार, ये बंजारे तो बस बात बात में समय बर्बाद कर देथे।" तो चलो, एक ठी गाना और सुन लेथन। अपन जीवन के जो लड़ाई है, वो गरीबी के लड़ाई होथे, और गरीबी से बढ़ के कुछ नहीं हो संगवारी हो। जेन गरीबी ला हकीकत में वही समझ सकथे, जेन ए दिल में अपन एक इंतहाम रखथे और एक मुकाम रखना चाहिए। आज मैं वो गरीबी के एक छोटे से तुच्छ गीत आप मन के बीच प्रस्तुत करना चाहत हूँ, जेला बढ़िया से मया दुलार दे। बाबा जी के नाम से। कहाँ छोड़े हे सती ज्ञानी, कहाँ छोड़े हे सती ज्ञानी, भटका मैं चारों मुड़ा। कैसे लिखे करम ला हो, जिंदगी लिखाए तड़पना मोर। कैसे लिखे करम ला हो, जिंदगी लिखाए तड़पना मोर। सुते म निंदिया सपना बैरी, अपन करम फल पावं। जेने रस्ता मा चलो मैं साहेब, ओही रस्ता कांटा पावं। ये तो है जो अपन जीवन से गरीबी के नाम से बनाए हूँ, खुद रचना करे हूँ, जेन मैं दुलार आप मन से जानना चाहता हूँ। तो संगवारी हो, अभी भारती जी मन अपन जो आप बीती जीवन के जो संघर्ष है, येला एक रचना के बारे में बताइन हा, रचना के साथ साथ बताइन हा संगवारी हो। ये रचना इमन के खुद के अपन करे हुए रचना है। तो संगवारी हो, हमन एक कहना चाहत हन कि विश्व प्रधान, सॉरी, कर्म प्रधान विश्व करी राखा, कर्म प्रधान विश्व करी राखा, और जो जस करही ताही फल चाखा, जो जस करही ताही फल चाखा। तो संगवारी हो, भारती जी मन के कहना ये हवय कि अगर कर्म प्रधान है तो किसी भी प्रकार से कोई भी मंजिल ला पाए जा सकत है। तो आप मन कर्म करे बर कभी भी मत चुकिया। गाना के माध्यम से, रचना के माध्यम से भारती जी मन आप मन ला ये संदेश देवत हे। तो मैं सीजी मैना चैनल के माध्यम से संगवारी हो, आप मन ला वही बताना चाहत हूँ कि जो कर्म होथे, कर्म कहे से काम, कर्म कहने से मेहनत कभी निष्फल नहीं जाए। आप मन मेहनत करत रहा। चांटी के देखे होहा, एक दाना ला धर के, जेन दाना ह ओकर से 20 गुना ज्यादा वजन के रथे, जेला बार बार दीवाल म लेके चढ़थे और फेर गिरथे, फेर चढ़थे, फेर गिरथे, फेर चढ़थे, फेर गिरथे। अंत म वो दाना ला अपन बिल तक ले जाए म सफलता पा जथे। ये जो ज्ञान के सेंस है, भारती जी मन अपन रचना और गाना के माध्यम से आप मन ला परोसे हैं संगवारी हो। तो भारती जी मन से हमन ये जानना चाहबो कि भारती जी मन आज की जो युवा पीढ़ी है, इमन ला इसे का संदेश देते हैं। एकर पहली हमन एक ठी गाना और सुन लेते हैं। कहना चाहूँ छत्तीसगढ़ के सब संगवारी मन ला, वो युवा पीढ़ी भी, मैं भी अभी युवा हूँ, कोई इसे ज़्यादा उम्र नहीं होए है। और मैं बताना चाहूँ कि मतलब छत्तीसगढ़ अंचल में एक बाबा जी के संदेश ही एक सर्वश्रेष्ठ मैं मानता हूँ। और सर्वश्रेष्ठ तो माता पिता के भी संदेश ला माने जाथे। और कहना चाहिए कि माता पिता ला आज एक शराब एक ऐसे चीज है, एक ऐसे धरोहर है, जेन शराब ह आज घर दुआरी कोई चीज परिवार ला नहीं चिन्हत हे संत समाज हो। यही ला मैं कहना चाहिए कि माता पिता ला कैसे भीख मंगाथे, एक छोटे से गीत के माध्यम से सुनाऊं। गली गली मा भीख मंगा दे, गली गली मा भीख मंगा दे, परछी म देथच भात ला। तैं हस रे अधर्मी, दाई ददा के सेवा नइ जाने। तैं वाह रे अधर्मी, दाई ददा के सेवा नइ जाने। लांघन भूखन रहिके बेटा, तोर पेट ला भरिन रे, तोर पेट ला भरिन ना। लांघन भूखन रहिके बेटा, तोर पेट ला भरिन रे, तोर पेट ला भरिन। दुनिया के झमेला झेल के सुख तोला बड़ दीन रे, सुख तोला बड़ दीन। तैं पाबे करम के करनी, तैं पाबे करम के करनी, नइ मिटय ओखर लेख हा। तैं वाह रे अधर्मी, दाई ददा के सेवा नइ जाने। तैं हस रे अधर्मी, दाई ददा के सेवा नइ जाने। तो सुना संगवारी हो, यही बात ला हमर गुरु घासीदास बाबा जी भी मन अपन वाणी म बोले रहिन हे कि हमन अपन घटही के देवा ला मनइबो, हमन अपन घटही के देवा ला मनइबो, मंदिरवा म का करे जइबो, मंदिरवा म का करे जइबो। तो संगवारी हो, अभी भारती जी मन कैसे ढंग से पूजा करना हे, काकर पूजा करना हे, ये जो बात ल अपन रचना और अपन गाना के माध्यम से बताइन हे संगवारी हो। और आप मन पढ़े लिखे हा, समझदार हा, आप मन ला किसी भी प्रकार से समझाए के आवश्यकता नहीं है संगवारी हो। आप मन देखे हवा कि पथरा म माथा ला पटकत पटकत भी आप मन अपन प्राण का त्याग दे हा, लेकिन पथरा वो नहीं है जेन हा आप मन ला उठ बेटा काबर इसे करत हस कहिके कहने वाला नहीं है। लेकिन गली चौरा म बैठे एक 80 साल के बुढ़वा के सामने आप मन जो एक एक्टिंग कर देवा, नाटक कर देवा के फड़फड़ा के गिरे के, तो वो आदमी अपन जान का ना देखते हुए आप मन के भूंजा ला पकड़ के जरूर उठाही और पूछही कि बेटा तोला का होगे। तो अभी जो भारती जी मन के रचना और गाना के माध्यम से सुने हवन, और वही चीज ह हमला गुरु घासीदास बाबा जी के संदेश म हमला सुने बर मिले रहिस हवय कि अपन घटही के देवा ला मनइबो, मंदिरवा म का करे जइबो। तो संगवारी हो, दाई ददा ले बढ़ के दुनिया म कोई देवता नहीं है। तो जेला आप मन ध्यान से ओकर लालन पालन पोषण करा, जेतका आपसे हो सकत है। कोई ऐसे नहीं है कि आप आसमान के तारा तोड़ के ला के उनकर चरण में ला देवा, ऐसे कुछ नहीं है। जितका आप मन के सामर्थ्य है, जितका शक्ति है, जितका आप मन सुख दे सकत हा, जीते जियत केवल दाई ददा के ही पूजा कर लेवा। तो यही वाणी के साथ साथ हमन भाई आप सभी दर्शक से विदा लेना चाहत हन। तो जय जोहार। जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। सब्बे संगवारी मन ला, मयारू मन ला मोर यही आशा है कि एक बार मोला अपन आशीर्वाद प्रदान करव। नदान हृदय से प्रणाम करते हुए और सीजी मैना ला भी प्रणाम करते हुए मैं अपन वाणी ला।